प्रणाम। आपको कैसे हैं? उम्मीद करती हूँ कि आप लोग ठीक होंगे। और एक गाना सास बहू पे है। बहू देखिए सास कैसे बहू को जगाती हैं और दतवन खुला कराती हैं, नाश्ता 7 बजे खाना भी खिला देंगे। आप लोग गाना के माध्यम से सुनिए और कमेंट में बताइए कि गाना कैसा लगा। सासु हमके सबेरे जनी जगावल करा, रगड़ जनी मचावल कराना। सासु हमके सबेरे जनी जगावल कर, रगड़ जनी मचावल कराना। सासु हमके सबेरे जनी जगावल करा, रगड़ जनी मचावल कराना। सासु हमके सबेरे जनी जगावल कर, रगड़ जनी मचावल कराना। सुबह 7 बजे जगावा दतवन कुल्ला करावा। सुबह 7 बजे जगावल के दतवन कुल्ला करावा। हमसे रगड़ जनी मचावल करा, सवेरे जनी जगावल कराना। हमसे रगड़ जनी मचावल कर, सवेरे जगावल कराना। के टाइम से नाश्ता करावल करा, सवेरे जनी जगावल कराना। हमके टाइम से नाश्ता करावल कर, रगड़ जनी मचावल कराना। सुबह 10 बजे जगावा, हमके नाश्ता करावा। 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 सुबह 10 बजे जगावा, हमसे नाश्ता करावल करा, रगड़ जनी मचावल कराना। सुबह 10 बजे जगावा, हमके नाश्ता करावल करा, रगड़ मचावल कराना। हमके टाइम से भोजन करावल करा, रगड़ जनी मचावल कराना। हमके टाइम से भोजन करावल कर, रगड़ जनी मचावल कराना। हमके टाइम से भोजन करावल करा, रगड़ जनी मचावल कराना। हमके टाइम से भोजन करावल कर, रगड़ जनी मचावल कराना। फिर शाम के नाश्ता करावल करा, रगड़ जनी मचावल कराना। हमके शाम के नाश्ता करावल कर, रगड़ जनी मचावल कराना। के शाम के नाश्ता करावल करा, रगड़ जनी मचावल कराना। हमके शाम के नाश्ता करावल कर, रगड़ जनी मचावल कराना। हमके भोजन करावा, फिर टाइम से बिस्तर लगावल करा, रगड़ जनी मचावल कराना। हमके टाइम से बिस्तर लगावल कर, रगड़ जनी मचावल कराना। हमके टाइम से बिस्तर लगावल करा, रगड़ जनी मचावल कराना। हमके टाइम से बिस्तर लगावल कर, रगड़ जनी मचावल कराना। सासु हमके सबेरे जनी जगावल करा, रगड़ जनी मचावल कराना। सासु हमके